डाले ना देव भैया दौरा में डेग हो, जब ले ना देव भैया हमरा के डेग हो। निकाल निकाल पैसा निकाल। जब ले ना माई पैसा दी, हम ना दे। ये ना माई पैसा दी। और ये भाभी कितना आप खुश रह। इनका कह देलू हो। मतलब कि अब तो जाए दे। लगला एगो फोन कर दे, तो से बढ़िया भौजिया बाड़ी हो। हां भाई पैसा दे दे, 500 ये कम से कम 551 रुपए दे दे, बता पूरा हो जाए। मोबाइल ले लो। नहीं जानो छोटा भैया, नहीं जानो छोटा भैया, अरे भैया नहीं जाना सासू के चोरी कावा भैया बौजी को। अब तो जा दे गिफ्ट वाले ले ली। अरे पहले वो तो भौजी देली, अब भैया का बाकी अब ले ले। खाली आके जब बड़ाई कर दली, हाँ बड़ी सुंदर बिया, तार रुपया दे को कर पेट भर जी ना कि तनकी बना के बना दिए। ठीक बा चल तनी हो हम दुआरवा देने हम गोठा लकड़ी करे के बाटे। सब बड़ा बहनिया एथी कोइले रहियो कबेले। सुन तड़ हो ए चल ना सुहाग रख मनाओ जाओ। इसु तो गइलु हुआ के का भाई भाग तड़ू हो। पैर में बड़ी दर्द हो गई बाटे। पैर में बड़ी दर्द हो गइल बा। कहरा तड़ू छोड़ा ना कुल के बात गोली मारा ना। चल ना सुहाग रख मनाओ ना। दबा दी गोड़ा बा ना पहले हो। पहले दवाई ना पहले हो। बे दर्द करत बाटे दवाई ना पहले हो। ठीक बता तनी कहे गुस्सा जलू कितना सुंदर लागत है हो। तनी जनतनी बोला देखी पंडित जी ना कहून कि जौन पत्नी कही वो पति करी, जौन पति कही तौन पत्नी करी। तो हम तो करो तनी, हम तो कहते न हो खेला खेले के कहाँ खेलो तोड़ो। अच्छा ठीक बटे हम जाए मत नहीं दवाई ना जब जगल का से अजीब टाइप की हो खता टिकन कैसन था ना हाउ खेला हाउ खेला। अरे रुकी ना ना हाउ खेले के सुनी ना बोला ना तनी बर्तन उर्तन धोए के बजा के धो दी ना पहले हाउ खेले दो ना। तनी ठीक से दवाई ना हाँ तो ठीक है सन दबाओ तनी रह दियो दवाई। अब तो दबाओते बनी का है इंसा तोड़ो कहा गोड़ हो कि का बुझाते नहीं कि पे रुकी तो दबावते ना बानी तोहरे सही से दवाई रुक जाए आराम से। हाँ तू तनी मन लेट जा हम दबावते वैसे तो मैं छोड़े ना दवाई। माई बाबू हमार कैसन पाले क देले रे उ मौगी गोड़ दबावे ना कैले सुहाग रात के दिने लुबु लुबु कैले रहे खाली गोड़ दबावा दिया कहतिया पंडित जी जैसे कहले मैं वैसे ही करिया वैसे ही करतनी एकर कहना मानती नहीं उ ई हमर मानते ना ये कैसन मेरा नु एती क देला माई। चलो माई के का कहम माई के ना कहम ना तो माई हंसे लागी नतिया के चोदल गाड़ियो देवे लागी बहनियो खूब करिया पसीना पसीना हो। सुन रो सूते को भी लागता अनि मुनो न मनाओ दिहुलस जोरा लागी में पानी डाल के सूते गयो। चलो सूते को तो गोड़वा दबावल के पहुंच गयो कनी रात भर जगो नहीं तू सुतलु आराम करके। चल ए कन्या कन्या सुतले रहबू। अरे उठ चल सुबह हो गइल कुल कई गो रसम कई गो पूरा करे के बाटे आ तोहर सुतले से फुर्सत नहीं खे मिलत। उठ आव का करे के बा मम्मी जी? बर्तन उर्तन धोवे के बा एकरा बाद खाए पानी हड़िया छुआ देब खाए नहीं बनेबू। खाना बनावे के पड़ी। आय हो दादा तो खाना बिना बनावले मिली खाए के बाबू। ठीक बाटे चली आव कहनी ना तब पतो के संगे रहे के लगन ना भइल का जानी इतना किस्मते खराब रहे कि हमार पतो आयल ओकरा 4 महीने के बाद मर गई। ज्यादा अब भगवान से ये विनती कइले बानी कि हे भगवान निके निके जोड़ी लगा दिया ना तो अब की बार हमार बच्चा के बढ़िया बियाह हो जी बढ़िया से ना
ता अच्छा से निमन निमन घरे आ जिए सन। लेकिन जा दो भगवान से विनती कोइले बने कि पहले की ना साथे रहल तो कोनो बात नहीं खे, लेकिन अब की तो अपना मर्जी से करत त निमने लड़की देखल हो या बढ़िया से बियाह करी, कोनो दिक्कत नहीं खे। जन भगवान निमने निमन कनिया घरे उतार दिया। हइयो एगो लड़की बिया ना त के जन आगन घर बहारे झारे के त के जन कहां गेल पूजवा। अरे इहो जाके ना लगा गइल कोनो सखी सलेहर के घरे ना सुनेले, एकरा चिंता नहीं के सुन का भइल बोल। ई कहत नहीं कि घरे के ना बाहर झार के निमने चमका दिए का खाते ते नहीं के जानत काहे खातिर? हां अच्छा भौजी अतड़ियो से अब गांव घर पहले बियाह रहे तो धाम धूम से करबे को नहीं जाए। हम सोचत नहीं कि खूब बढ़िया लेके आवस भौजी के ना। हम ही कहनी है कि जाए देरे बचवा गांव घर के का जनबे मंदिरे में शादी क के अपन लेके होई है। बाक माई हमर शौक रहे खूब भैग बियाह में डांस करब, खूब दुल्हन बनब, हम सजब कुल सपना पानी सुन कि पहले बियाह कइले रही त काली जी लगे कितना डांस कइले रहलू। अब मान ल कि अब दुख के दिन हो गेल तो कैसा हो जे घर बसैबू कि डमरू बजबैबू दुआर पर। चल चुप रहो बस। हम भौजी आज जल्दी जल्दी एगो बबुआ दे दे कि हम दिन रात बैठ के खेला करी ना भाई। हां तू भगवान से ये विनती कर कि बस बियाह हो जाओ आ जब घरे। अब झगड़ा हुन्ना ना रे। अरे का जान रे भगवान के किस्मत से निमन है तो बढ़िया रही। आ जो न दुआरवा झाड़ दे हम जतनी हम पूरा तैयारी कर दे तनी ठीक होटे ना जल्दी जल्दी हम ओकर बढ़िया बेड उड सजा दी तबे ना आई त अपन रही ओकरा में। इहो निमन बात ना सोचेले कब भागत ये देखा फुरुक देनी कैसे ही ना कहा खाना वाना बना के क्लियर कइले रही। कितना समझा दे कि जाए दे पहले वाली के कितना याद क के रोत रह ना बियाह करती ना तो यही जे एकरो काम खत्म हो जात। लेकिन भगवान के कृपा से वो तो समझावत बुझावत हमर बाबू कैसे कैसे तो सुधारना हुआ न तो बुझाला ना कि मिट्टी में मिल जाना नहीं हो तो भला वो तो गइबे कली नहु के लेके जंकती जाए दे आई ना तो समझा दे कि ये बच्चा बढ़िया से शादी बियाह क के आराम से लेके आ देवी देवता पूछ के घर लेके आइए। पता ना अभी तैयार होके आई नाही कतना देरी ले तैयार होला तो लोग कनिया तैयार होके जोहत हुई करा के का जन का घरवा में न करेला ई ना कि हां ऐसन कुल काम बुझा लगे। ए मायरी देख तो बढ़िया लागत है ना। हां हमर बाबू खूब निमन लागत ल जुतो त तार खूब सुगर बैठे हई झाड़ पोछला। ए माई है पसंद कर दी आ दढ़िया खाना बनवा ले हवा बात दाढ़ी के बना के कोनो पहले बार बियाह ए हमर बाबू तार बियाह ना करती ना तो तू एकदम भट्टी खत्म हो गई। देख तो हमर दूसरा को बार ऐसा दिया वाला काम लागत। हम ये देखो तनी देखो तारा के खाली जियला के भूखा तू खुश नजर आवा। हम तोहरे खुशी में हमर खुशी खुश बजल ना भाई खुशी बनी ए भाई हमरा के पसंद कर ले ना। अब बिना पसंद कइले जतला बियाह करे तू बौरा लेका बतियावेला ओही मेरा रूम में मतिया नहीं के ना तार घूम गइल बाबू। ए माई ए साली वाली हो नहीं ना। आय हो दादा साली से बियाह करे के बा मेहरारू से बियाह करे के बा तेऊ पागल लेखा ना तो बतियोनी बेटा। माई रे ए साली के हेते हेते धर ले ना जा चुपे चाप मंदिर में आराम से बियाह कर ले सासराज के लेके ठीक बा आ नीके से बियाह क के लेके आई आ कनी खूब कुटु कुटु ने न रास्ता में बतियावत लेके यही ना हम चूटी काट मैं गुदराए खूब निक लागे। अभी एकर लड़के होला देत भाई एक तो उ ऐसा ही चल हमेशा गुदराए मैं ठीक लागल हमरा तहरा काहे ना ठीक लागी। हम ये कहत रही निमन से चल जा खुशी राजी मन से बियाह कर लियो। सुना ज्यादा दान दहेज के फेरा में ना पड़ जाला मारो में कुछ मिली चाहे ना मिली कनिया लिया के चुपचाप घरे आ जा तारा खुशी में हमर खुशी बा। हम रूस जाएम हम रूस के हम ना खाना ना खाए हम पैसा मांगम गाड़ी मांगम रूसम हम रे मैं। ए बाबू हमर बतिया सुन पहले बियाह कइले रही त गड़िया हो मिलल रहे त दुआरिया पर खड़ा बा न और फिर तू गाड़ी का करब तारा हमरा जियले के भूख बजन ल जा निमन से बियाह करे। हम कगो देवी देवता पूजा नहीं तब जाके तार बियाह ठीक होता न त केहू कहत रह केहू कहत रह त कहत रह न कुछ कुछ करिए दुआ बा लइका के बियाह करी। हम कगो देवी देवता पूजा नहीं मैं हम दुआ बनी रे काहे तर कनिया अपडेट क गल त दुआ है न कहब ए दुआ कहा जाला। हां यही के एक बार जगह बियाह किस्मत खराब रहे न माई के पर संग छोड़ला रस। हां बाबू किस्मत खराब के त गांव घर ना के न जानत गांव घर ये कोई ना कुकर लइका दुआ हो। अच्छा छोड़ बात माई हम जाई ठीक लागत है न। हां जा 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 जाई न माई जा जात माई को लागते मेरे भगवान बनैले रस हमर बाबू बाप रे बाप कभी एकर लइके बुद्धि बा लइके खानी करत रहत कुछ कुछ अभी तक देख कहता कि हम दुआ के बारे कलंके लाग गल त लाग गल जत नहीं बाबू घर में कोई काम बटे ना और ये तो कैसे काम चले। चला आराम आराम से देखियो ठोकर ओकर मत लाग जा तारा आराम से चलो। अब कितना दूर जाए के बटे
अरे गौवा वाला सोचत रहन कि हमार शादी ना होई। हाँ आराम से चलो, हम गौवा वालन के चौका देता नहीं, कहत हो कि अब शादी ना तोर होई। हाँ मतलब कि ऐसे काहे आदमी कहत रहे? जानत ना हऊ माई बाबू बड़ियारी जबरदस्ती एगो शादी कर देले रहलन। अच्छा हाँ उहे बतिया से अब जानता ही बड़ू एथी हो गई। का जानत नहीं खू ऐसे का कहत। चलो चलो छोड़ो जानो तो नहीं कि घरे है आदमी बा, लेकिन अरे छोड़ा ना चलो। अच्छा रे ठीक बा, घरे बताएम ना सब कुछ। हाँ सब सब सुहाग रात के बारे सब बताइए। चलो पता चलेगा, मन नहीं कर थक गइल बने। अरे चलो ना। सुना एगो बात पूछी, ए तुहार कोनो बॉयफ्रेंड ना होगा? ना हम कुछ ये सब के बारे में जानबे न करेंगे। सच हमरा तो लागता कि तुहार बॉयफ्रेंड बाड़न। तो हमरो लगता कि अकेले के रख ले बनी। ना हो सुगा ऐसा कोनो बात नहीं खे। जानत नहीं को हमारा घर में एगो माई बिया एगो बहन बिया बस। हमरो ऐसा कोनो बात नहीं खींचले। तो काहे सकता तोड़ बोले ने घबरात कहे बड़ू? उतने मने अभी मतलब उतने मने खाली जीजा से बतियात, जीजा से मतलब बतियात रहनी खाली मर में कुछ कहले ना ना हड़ू? सच कबू कबू इश्क नहीं क्यों लड़े बोले? सच ना? चलो तब ठीक बटे। चलो त केहू जीजा बड़ा माल बढ़िया मिलल बिया। ये सधले ना सधी कतनो खाइब नूर कतनो रगड़ के खाइब सधबे ना करी। चलो चलो जा चलो ज्यादा जीजा साली जीजा से के ना तनी थोड़ बहुत बतियावेला। देखियो आराम से गिरियो मत को। का जरूरत रहे इतना दूर पैदल लेके? अरे का तो गौवा वालन के दिखावे के न रहे। गौवा वाला ताना मारत रहलसन। हां गौवा वाला अखिया फाड़ फाड़ के ताकलसन, देखसन हमर दूसर की शादी हो गई। मुंह ढकला घरे आगो नहीं जा। हाँ ढकला ढकला ना तो गौवा वाला नजरिया दियसन बड़ी तो नहीं नहीं सही जाके जानत नहीं कुछ। मुंह ढकला चलो ले लियली सब पहिल की के माई रे। अरे आगो नहीं रे दुल्हन लेके रे माई। माई का हो? अरे आगो नहीं कहाँ बड़ू सरे? चल रे। अरे भैया भौजी के देखाओ ना मुंह हवा। अब देख के जे देख लो भौजी के। ऐसे ही देखबू। हाथ के सिंदूरवा ले ले अम्मा बाड़ी खाड़ हो, खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोर बिहा, खोला बबुआ पलकी के वड़िया से में खोलिया माँ पलकी के वड़िया हो, मोर जागे ओला रला बाड़ी सासू जी के दियावा हो, मोर जागे ओला रला बाड़ी लाले लाले पुड़िया बनी पावना पवली हो, तबले राम लखन दुल्हा दुल्हन ले आइले हो, तबले राम लखन दुल्हा रमी कलैया दुल्हा धीरे से दबई हो, उठी के बैठी जाई हो। अरे पागल कहता कि तोर भी जाइल बनाए बेरा काहे हो? यही जे अरे सुन यही जे के सेटवा दुल्हा न के चलाए दुल्हन न के चलो, जैसे बासावा नवेला वैसे न के चलो, जैसे बासावा नवेला वैसे न के चलो, कैसे नहीं ससुर कैसे नहीं हमार नैहर के घूमल का दहिया नइखे नव, हमार डोली के घूमल का दहिया नइखे नव। अरे आराम से ले चले। अरे धीरे धीरे कने के घर में घुस आराम आराम लिया कि हाँ अब हाँ अब तहर नेगवा ना बाकी रह गइल बा। लिए के
चाहिए आओ काहे तू पीछा बड़ा अरे यार हम नहीं हे दादा त दुल्हनिया का बिना बनहले अगल नतिया का रे आहो। लिया के कनिया डाले ना देव भैया दौरा में डेग हो जबले ना देव भैया हमरा के डेग हो निकाल पैसा निकाल जबले ना माई पैसा दी हम ना दे ये ना दादा माई पैसा दी और ये भाभी कितना आप खुश रह चुप ई का देलू हो मतलब कि अब अब हरा तो जाए दे। लगल एगो फोन कर दे दोस्त बने भौजिया बाड़ी हो हां भैया पैसा दे दा 500 ये कम से कम 551 रुपए दे दे बता पूरा हो जाए मोबाइल ले लो नहीं जानो छोटा भैया नहीं जानो छोटा भैया अरे भैया नहीं जानो सासू के चोरी कावा बौजी को अब तो जा दे गिफ्ट वाले ले ली अरे पहले वो तो भौजी देली अब भैया का बाकी अब ले ले तोरा के चोटी खोलाइयो दी हम धर देखा तो अरे तो नहीं। बढ़िया भौजी होशियार बड़ी भाई हो तू ही पैसा दे देना अरे हम तो पाँच दे दे पैसा दो। ससुरारिया का मिलेगा दे दे झगड़ा ही नहीं हो रे ले रे झगड़ हिया भाग भाग हाँ अब बोले जाए जा घर घुसा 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 आराम आराम से बेड पे बैठा दी हम नहीं सुनो अरे और है गमछी बोल कनिया के गिराई करे एक गम से छोड़ दा ये खड़ा कर लिया अब तोरा का हो पैसा देनी ना बहुत बढ़िया आइल बाड़ी हां नजर नहीं है तोरा अरे तो दल दल है हां जाए दे पता गुरखा किया के बाद नहीं रोकता लेकर के पैसा ना दे ना चल बाबू चल भौजी चल घर में आओ तनी गुड़ दही लेके भैया के तेंगने को पहुंचाल ना देखले रनिया रे सही में बहुत बिया को कैल बड़े तम जाए तू लगल उल्टा पुल्टा बतिया दूर छका मिलबे तब लड़िया एक ना को चूस वाला है 200 रुपये में मान गई कितना रुपया तोरा के चाहिए बता ना तोरा कितना रुपया चाहिए ले तब पीछे छोड़ पाछे ली होई देखो 200 रुपया मिलल बा तब एगो मोबाइल मिलल तब कहते कि हमर रुपया से पेट नहीं भरत और नहीं के पेट भरत हमरा ले सधा ली हम पाछे दे देब आ देखो पतो बड़ी सुंदर बिया आगे जौन होई तवन देखाई हम तो इहे देखो नहीं रुपया पैसा थोड़ी ना कैसे कैसे तो बिया हो बिया ना भला होत रहे केहू आवत रहे तो कहत रहे ना कि बा लड़का कुछ करी आ दूसर का शादी कोनो देख के कगो भाग देत रहे लेकिन भाग इतना अच्छा रहला कि अच्छा लड़की से बिया भइल बा करे धरे में करनी धरनी त निमन बाई। का रे बाबू गुसुक तो होनिया हां बोला अरे इतना सुघर लागत अड़ी भौजी तो घर में हमारी एकदम चैन चैन लाग गइल रे दादा एकदम अन्हारी कोठरी न एकदम निमन जानताड़ी। अंजोर हो गई वो तो सदिए ना होत रहे कि ऐसन भौजी मिलली कि एकदम आदमी खुशे ना हो गइल कहला कि दीवानी। देर होला लेकिन अनहेर ना होला यही ले लेकिन भगवान भाई देखत रे, रहे भैया से तो बढ़िया बड़ी भौजी दिहला लिहला में अभी देखू जाए उतना दे। महंगा फोन हमरा के दे देली हवी अब जाए दे तेहू चिंता नत कर जानली एक तो कैसे कैसे ना बिया शादी होई रही त पगला के मोर गोरी जानत नहीं के तो कुफुत में मेहरारू के तो पहिलकियो भाभी से ही भाभी ठीक लागत अड़ी तबे ना पहिलकिए के चलते अगर बिया ना कर भरी त कुफुत में ओकरा बीमार हो गई रहला लेकिन त कल रे भाई। पैसा ना पैसा लगावनी है जे बोला उहो भौजी ठीक रहली ना यही भाभी लेखा जाना अब जाए त किस्मत बस साथ ना भगवान देले के से बस पता न का हो गइल कि उनके अपने लगे बोला ली है ना हाँ बस भगवान से इहे अर्जी कर कि अब की जोड़ी लागल बा त भगवान निमन से पूरा जिंदगी लेके चल लेकिन भैया का देख तो उनको ना लजात रहना है ना डेरा तो ना उ ससुरारी गइल होई त ओतने टुम टुम बोलत होई जब तन खुए करे के को मिनट ओकर मुंह चुप ना रहेला अब तो हमारे शादी बियाह का नामे मत ली है अभी पूछ काहे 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 कि हम भौजी की लगे रहब आ भौजी के हाथे बनल बनावल खाइब आ अभी 2-4 साल ये तोरा के कहत है अजियो के बियाह शादी कले कोई कले हो तो कहत रहली कि तोरी भैया का शादी अब का करी हम जाके न कहत रहनी आ हटा देवे के हम जाके न कहत रहनी ना होत रहे बियाह तो सोचत रही कि पहले लड़की ना दादा हम पहले बता देले बनी अभी तो हमार उम्र बटे भौजी की लगे रह चल जाके देखो कन्यावा उदासत होई और उनके अब संग खाए पानी दे तो अबे जाए अब जाते नहीं भौजी से कहे कि भौजी मैक्रोनी बना दो हमरा के हां अब आते तू हे बना के दी ई नहीं के कर के हां 4 दिन हम ही बना के खियाई खाली आके जब बड़ाई कर दली हां बड़ी सुंदर बिया तार रुपया दे को कर पेट भर जी ना कि तन की बना के बना दिए ठीक बा चल तनी हो हम दुआरवा देने हो गोठा लकड़ी करे के बाटे सब बड़ा बहनिया एथी कोइले रहियो कबेले सुन तड़ हो ए चल ना सुहाग रख मनाओ जाओ इसु तो गइल हुआ के का भाई भाग तड़ू हो पैर में बड़ी दर्द हो गई बाटे पैर में बड़ी दर्द हो गइल बा कहरा तड़ छोड़ा ना कुल के बात गोली मारा ना
चल न सुहागरात मनावेला दबा दे गोड़ा पण दबा दी गोडामा ना पहिले हौ पहिले दबाई ना पहिले हौ बे दर्द करत त दबाई ना पहिले हौ ठीक बतावा तनी कहे गुस्सा जलू कितना सुंदर लागत है हो दबा तनी जनतनी बोला देखी पंडित जी ना कहून कि जौन पत्नी कही वो पति करी जौन पति कही तौन पत्नी करी तो हम तो करो तनी हम तो कहते हो खेला खेले के कहाँ खेलो तोड़ू अच्छा ठीक बटे हम जाए मत नहीं दबाई ना जन जगल का से अजीब टाइप की होखो ता टिकनी कैसन था ना हाउ खेला हाउ खेला अरे रुकी ना ना हाउ खेले के सुनी ना बोल ना तनी बर्तन उर्तन धोए के बजा के धो दी ना पहले हाउ खेले दो ना तनी ठीक से दवाई ना हाँ तो ठीक है सन दबाओ तनी रह दियो दवाई अब तो दबाओते बानी काहे इंसा तोड़ू कहा गोड़ हो कि कहा बुझाते नहीं कि पे रुकी तो दबाओते ना बानी तोहरे सही से दवाई रुक जाए आराम से हाँ तू तनी मन लेट जा हम दबाओते ऐसे तुम्हें छोड़े ना दवाई माई बाबू हमार कैसन पाले कदेले रे उ मौगी गोड़ दबावे ना कैले सुहाग रात के दिने लुबु लुबु कैले रहे खाली गोड़ दबावा दिया कहतिया पंडित जी जैसे कहले मैं वैसे ही करिया वैसे ही करतनी एकर कहना मानती यानी उ ई हमर मानते ना ये कैसन मेरा नु एती कदेला में माई चलो माई के का कहम माई के ना कहम ना तो माई हंसे लागी नतिया के चोदल गाड़ियो देवे लागी बहनियो खूब करी आई पसीना पसीना हो सुन रो सुते को बिहे लागत है अनि मुनो न मनायो दिहुलस जोरा लागी में पानी डाल के सुते गयो चलो सुते को तो गोड़ावा दबावल के बोच गयो कनी रात भर जगो नहीं तू सुतलु आराम करके चलो ए कन्या कन्या सुतले रहबू अरे उठ चल आई सुबह हो गई कुल कई गो रसम कई गो पूरा करे के बाटे आ तोहर सुतले से फुर्सत नहीं खे मिला उठ आव का करे के बा मम्मी जी बर्तन उर्तन धोवे के बा एकरा बाद खाए पानी हड़िया छुआ देब खाए नहीं बनेबू खाना बनावे के पड़ी आय हो दादा तो खाना बिना बनावले मिली खाए के बाबू ठीक बटे चली आओ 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 धीरे धीरे आओ उतर के ठीक बा चली आओ तनी चला अब माला वाला चादर उधर बाबू उतार दो माला वाला चादर वाला सही ले काम करबू हाड़ी छुए के बता छुआली काम करे के समय हटा दे अच्छा चलो केने जाए करे ए माई कहाँ लिया जते रे पागल हब हो हाड़िया ना छुई खाना बनावे वाला रसम पूरा करे के बता हाँ खनी पागल हनी हम ना छू देही इनका के फूल लेखा रख अरे ना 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 ई नहीं के छुए के भाई ये छुए त खाना ना बने ना हम ना छू दे पागल हड़े कहा ना रे माई हम ना छू दे चल ए माई तू काहे तू सना के पहले चादर उधर उतार के चल सोजीगा खाना छू दी रसम हटे पहले तोरा ना छुए के चाहिए माई के हम कैसे बताई चलो कने ई कुछ सब करे ना दे तो उ छुअहु ना ती हम चल चल कुछ कर अरे सोच ना रे माई रे सुना सुना छोड़ दे ना आज पर रहते था एकरा कौन मोती में भइल बा हौ का पागल हडू रात भर थाकल बड़ी इहे हमनी के चुहानी घर बाटे जानलू बढ़ जाए एकरा पर अच्छा जान अच्छा चल बैठ ला लेकिन हई देख हई छनाटो बा न जल्लू एकरा में 5 हली डाल के आ घुमा दो इहे हाड़ी छोल कहाला बाकी त अपन कबो करबू धरबू कोनो दिक्कत नहीं खे जल्लू हाँ वही तरह बस खुश रह भगवान तार जोड़ी बनैले रहस निके निके काम करी आराम से हम ये कहब हो गेल मम्मी जी हाँ हो गई चलो जा बाबू आराम से जा तने करे करला काम बबुआ घबरा जाता के जनते बड़ू ज्यादा कनिया के हाड़ी छुआइए देनी अब कहली कनिया बनैहा खियहन अब बेचारी कनिया तो बड़ी नीमन बड़ी अब कोनो चीज के दिक्कत नहीं के बनैहा खियहन खइहन आराम से रहे के बेटा लेकिन बर्तन वर्तन बा चलो
सब बता ना जब सब कौन दिहन कि अब कौनो चीज के दिक्कत थोड़ी ना बा सब जानत और ऐसा कोनो बात नहीं कि उनका जानकारी नहीं खे।